हाँ। कैसे? का खंगे तू? नहीं, कछु खंगे ल खोजथे। हाँ। तो कैसे खोजत हस? देख ना, घर में एके झन रथंव, एकदम बोर लगथे। अउ ते सब्बो दिन बिहना चल देथस, कहाँ जाथस त? देख, मैं कहाँ जाथंव, का करथंव, तोला मतलब हे अउ नहीं अभी। तोर कहीं चीज खंग जाही, त मोला बोलबे वो। ऐसे तो मोर कुछु नहीं खंगत हे, मोर बोले के पहिली ला देथस। लेकिन ना, घर एकदम सुन्ना सुन्ना लगथे, ती रहस त। घर सुन्ना सुन्ना। लइका मन रहतिस तो टाइम पास हो जातिस। तो अभी तो छुट्टी में आए हे ना। आए हे त ओमन घर में रहत हे एको कान? नोनी भी नहीं है? नहीं है ना, देख ना। अच्छा, त नोनी ला घर में रखते नहीं? त मोर बात मानही तब ना। अच्छा, नहीं मानत? हाँ। तो कहाँ गे अभी? मैं का जानंव दाई कहाँ गे, त बिहने ले गे हे। नोनी हे? हाँ, आज तो छुट्टी हे। ओ, त चाय पानी पिए नहीं पिए? आय? चाय पानी पी के गे धुन कैसे गे हे? चाय पानी कुछु नहीं पिए, इसने चल दे हे, देखत हस नहीं। ओ, इसने चल दे हे? हाँ। अरे, देख, दाई हर अपन के बेटी ला समझाथे अउ दाई के बेटी के बात ला दाई जानथे, अउ बेटा के बात ला बाप जानथे। ते तो मुड़ में ज्यादा चढ़ाय हस जाने, तेकरे सेती मोर एको ठन बात नहीं माने नोनी हा। तोर बात नहीं मानत हे? हाँ। मैं मुड़ में चढ़ाय हंव कि ते चढ़ाय हस? मैं कैसे चढ़ाय हंव? अरे, ते चढ़ाय हस छोटेपन ले। एको दिन कुछु गारी देबे, त ते चढ़ बस। नहीं, तोरो कहना सही है। बेटी, एक ठा बेटी ला बेटी नहीं कबे, एक ठी आँखी ला आँखी नहीं कबे। सही बात है। त कैसे खोजे जांव नोनी ला? जा ना बुलाबे। तो देख ना, जवान लइका अतका टाइम ले घूमते जी। हाँ। चाय पानी बन गे? हाँ, चाय तो बनाय हंव, लेकिन गरम करे लगही ना। गरम करे कर दे ना वो, गरम करके पी लेथंव। तीन बार गरम करे नहीं चाय ला। अच्छा। हाँ। तीन बार। अउ नोनी भी नहीं है। अब बाबू हर तो बाहर में पढ़त हे, रायपुर में पढ़त हे लड़का हर, अउ लेकिन मोला फोन करे रहिस हे। का? बाबू हर। का कहिके फोन करे रहिस हे? मैं घर आत हंव बाबूजी, दाई ला बता देबे, ऐसे कहे। आही? हाँ। कब? अउ पता नहीं है, आज आही या कल आही, एला मोला नहीं बताय हे। अच्छा। लेकिन जरूर आही। त ले जा देखबे नोनी ला। जांव? हाँ। रातो, नोनी नहीं है तो कहीं मोला एको ठो सुना ना। का? कुछु। मैं काय सुनाऊं? अरे सुना ना पगली, एको ठा मनोरंजन छोटे मोटे तोर तरफ से। नहीं दाई, मोला नहीं आय। अरे सुना ना वो। नहीं आय बोले ना। कैसे? हाँ। ले ना। सुनबे? हाँ, सुनना चाहत हंव। तोर बातचीत हर एकदम एकदम मोला खुश कर देथे, तोर आवाज हर, तोर बातचीत हर, चेहरा के बात तो छोड़। वो इसने खुश रहते ना, त इसने छोड़ छोड़ के नहीं जाते, जानथस? अरे, सच में बड़ मया करथंव तोला। ले ना, ते सुना गा। ते चल सुना। ते सुना। तोर मया मोर बर जहर जुलुम हो गे होनिया, तोर मया मोर बर। तोर मया मोर बर जुलुम जहर हो गे लहरिया, तोर मया मोर बर। तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जहर जुलुम हो गे लहरिया, तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जहर जुलुम हो गे लहरिया, तोर मया मोर बर। तोर मया मोर बर जहर जुलुम हो गे लहरिया, तोर मया मोर बर, तोर मया मोर बर जहर जुलुम हो गे लहरिया, तोर मया मोर बर। बस, खुश हस ना? जा देखबे नोनी ला। ठीक हे, मैं जात हंव बुलाए। हाँ। ले, ए टूरी हर कहाँ कहाँ घूमत हे? वहाँ मोहनदास, ग्राम कुरसुड़ी के रहने वाले अर्जुन से मिलें, जहाँ पर भी हो मोहनदास। बेटी। पुरुषोत्तम पटेल की ओर से ग्राम भुलका से 10 रुपए सप्रेम भेंट हमारे संस्था की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। बेटी। का हो गे? तें कहाँ घूमत हस ओ? तें कहाँ एती आए हस बाबूजी? मैं तोला खोजे बर आए हंव बेटा। मोला खोजे बर आए हस? हाँ। तें मोला काबर खोजे बर आए हस गा? ए, तोर दाई बतात हे कि सुबह ले निकले हे नोनी हर, चाय पानी कहीं नहीं पिए हे, अइसे कहिके बेटा। सही मा? हाँ बेटी। नहीं बाबूजी, मैं सुबह से नहीं निकले हंव, खाना वाना बनाए हंव, ओकर बाद में आए हंव घूमे बर। अब वइसने तो तोर दाई हर कहत रहिसे। माँ मोला हमेशा गारी खाए बर उसने करथे गा तोर जगह। बेटी देख, लड़की जात थोड़ा अलग होथे बेटा, घर ले ज्यादा बाहर निकले मत कर बेटा। ले ठीक हे बाबूजी, आज के बाद ऐसे नहीं घूमंव। ले चला। कइसे वो? ए दे नोनी। कहाँ गे रे नोनी तें? वाह, कइसे बाबूजी झूठ बोलत हस ओ? का मैं झूठ बोलत हंव? खाना वाना बनाए हंव, ओकर बाद घूमे गे हंव। अउ कइसे बाबूजी के भिन्नल घूमे चलथे कहिके? झूठी। कतका टाइम खाना खाए हस? हाँ? भाई रहा कोई दिन। हाँ, अइसने करके तो तें मुड़ में चढ़ात हस। अइसे का बोलत हस ओ? आखिर तोर बेटी हंव, मोला मया नहीं करबे तो कोन ला मया करबे? तें आज लइका हस अभी, हैं? अब बड़े हो गे। कुछु काम धंधा सीखबे तब ना। तो बड़े हो गे तो मोला घूमे जान भी नहीं देस। नहीं तो घूम ओ, तो दिन भर घूमते रहबे अइसने। ले ठीक हे, मैं आज के बाद नहीं करंव। चल चाय पानी पी लेबे, चल। हाँ, चल। चला।